दोस्तों आप लोग के बता दें कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 जो कि 11/11/2021 से बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा। यानी कल ही से प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा। तो आज जो कि दूसरा दिन बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 चल रहा बा, जो कि छठ पर्व के शुभ अवसर पर रिलीज किया गया था विवाह 2 फिल्म। तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि अभी तक किन किन दर्शक लोग विवाह 2 फिल्म सिनेमा घर में देख ले बानी। काहे कि आज दूसरा दिन विवाह 2 फिल्म बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा। अगर आप लोग नीचे कमेंट के माध्यम से बताइए कि अभी तक किन किन दर्शक लोग जो कि विवाह 2 फिल्म के सिनेमा घर के लिस्ट देख ले बानी। अगर न देख ले बानी तो आप लोग नीचे कमेंट के माध्यम से बताई, तो आप लोग के विवाह 2 फिल्म के सिनेमा घर के लिस्ट के भी एगो न्यूज आप लोग के बीच में लेकर हाजिर रहा।